का हाल बा ओ क्रिकेट के दीवाना लोग रउआ सभे के स्वागत बा हमार चैनल पर। अगर अभी ले चैनल के सब्सक्राइब न कइनी तो जल्दी से कर दिए, ना तो इंडिया जीत जाए या रउआ सब खुशी में लेट हो जाइबे। दोस्त लोग, पिछला मैच तो देख के ऐसन लागल कि भारत के बल्लेबाज लोग रन बनावे ना छुट्टी मनावे बेलफास्टर में घूमे गईल रहे। आयरलैंड वाला सोचत होइए, ए भाई ये सच में वर्ल्ड चैंपियन टीम बा या कि डुप्लीकेट टीम भेज दिहल गईल बा। पूरा भारत टीवी के सामने बैठल रहे जब विकेट गिरत रहे कौनो अंकल कहत रहे रिमोट बदल, शायद दोसर चैनल पर इंडिया जीत रहल होय। अब दूसरा मुकाबला बा आज दूसरा मुकाबला बा। कप्तान श्रेयस अय्यर के हालत वैसने बा जैसन रिजल्ट वाला दिन विद्यार्थी के हालत होला। हे भगवान, आज इज्जत बचा दिए। आयरलैंड वाला अब पूरा कॉन्फिडेंस में बा। उ लोग सोच रहल बा एक बेर फिर भारत के हरा देव। फिर पूरा दुनिया लोग कहे लगे कि भाई साहब ये छोट टीम ना रहल। चल पिच रिपोर्ट सुन ल। बेलफास्टर में पिच शुरू में तेज गेंदबाज के मदद करेला, मतलब पहला 5 ओवर में बल्लेबाज के हालत वैसने हो जाला जैसन बिना पढ़ले बोर्ड के परीक्षा देवे गईल विद्यार्थी के होला। अब मौसम की बात, अगर बादल आ गईले तो गेंद ऐसन घूमी जैसन मोहल्ला के चाची गप लड़ावे में घूमे। अब भारतीय बल्लेबाज पर नजर डाल लेवल जा। सबसे पहले अयहन अभिषेक शर्मा। भाई साहब पिछला मैच अकेले लड़त रहे, बाकी बल्लेबाज लोग ऐसन और आउट होते रह गए जैसे रेलवे स्टेशन पर ट्रेन छूटे के बाद लोग भागेला। अगर आज अभिषेक शर्मा जल्दी आउट हो गईले तो टीवी के सामने बैठ के फैन लोग कहे लगी कि हे इंटरनेट भगवान, वाईफाई बंद कर दी, ई मैच न देखल जाला। अब गेंदबाजी अक्षरदीप सिंह अगर शुरुआत में 2 विकेट निकाल दिले तो आयरलैंड के ड्रेसिंग रूम में सन्नाटा हो जाए। बाकी अगर चौका छक्का शुरू हो गए तो कप्तान सोचत रह जाइए कि ये प्लानिंग मीटिंग बनल सपना में यही रह गईले। अब बात टॉस के। टॉस जीतल बहुत जरूरी बा, काहे कि हारे वाला कप्तान बाद में इंटरव्यू में एके गो बात कहेला, हम अच्छा विकेट खेलत चाहत रही। अरे भाई, हमनी के मालूम बा हारे के तो केहू न चाहेला। अब आई जरूरी सवाल, आज के मैच के हीरो के बनी। अगर भारत जीतल तो सोशल मीडिया पर पोस्ट आए, शेयर इज बैक। अगर हार गए तो मीम लोग रात भर जग के नौकरी करिए। अब हमारे तरफ से प्रिडिक्शन, हमार दिल कहता कि भारत जीती, दिमाग कहता कि कांटे के मुकाबला हो, या पड़ोसी कहता पहले चाय बना दी बाद में प्रिडिक्शन करिए। चलो आखिर एगो सवाल, रउआ सब के हिसाब से सबसे ज़्यादा रन बनाए अभिषेक शर्मा, संजू सैमसन या ईशान किशन बनाए कि फिर आयरलैंड वाला फिर सरप्राइज दे दिए? कमेंट करके ज़रूर बताएं। वीडियो पसंद आयल होके तो लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी, बेल आइकन भी दबा दी ताकि अगली वीडियो सबसे पहले रउआ लगे पहुँचिए। अब हम मिलब फिर एगो नया क्रिकेट धमाका के साथ, तब तक खातिर जय हिंद।